अरे जुग जुग जिया सुनलना भवना भाग जागल हो ए ललन लाल भइले अरे कुलवा के दीपक अरे सगरो अजोर भइले हो। और नाव तो बाबू को लेके आ जाएंगे या अगर नहीं आएंगे तो इनको फेटा दीजिए है ना। बाबू को मम्मी बने खाती भाई 4 जन तैयार कर ना ऐसा लड़का के केहू लेके भाग जाइए कि जुग जुग जिया सुनलना भवना भाग जागल ए ललना लाल भइले कुलवा के दीपक सगरो अजोर कि अरे आजू के दिना आजू के दिना बाबूजी के होरिला जन्म ले होरिला बड़ा सुंदर अरे नकिया जे होवे उनके पापा जी के कि अखिया माई के हो चलिए बहुत ई सोहर के गवाही और ना छोड़ जला ना कि अरे नकिया जे होवे उनके पापा जी के अखिया माई के हो नकिया जे होवे उनके पापा जी के अखिया हमारे के हो हे ललना मुहावा चलवा सुरुजा सगरो अजोर भइले हो। खुशी ये बात के बाद कि इतना प्यारा बच्चा है और हमने के बहुत रुपया पैसा लेके लेके जाए मंच पे है ना। ये घरेलू कार्यक्रम है कि अरे लुटावे कि अरे सोना अरे अरे पालू देखिए सोहर के गवाही ना इधर सुनिए भाभी हेलो ये सब पैसा लुटावे के बाद सारा म्यूजिशियन टिप लुटा दे है ना माने अभी दे रहे ना तो टीजर मने ओसन लागे कि जाए कि फिल्म मने बड़ा होके वाला बा ना
ऐसे मालूम चल जाला कि कोनो गाना के हमनी के जैसे टीजर आइल त बुझाइल कि कोने लायक गाना होई, तू सब दिखाई देवे के चाहिए ना तो फिर ई सब खुदरा जन बाटे तन बांट दी रहो म्यूजिशियन टीम के डांसर लोग बाटे उ में बांट दी रहो। ए ललना मोहावा ए ललना दाना तबले खजाना अंगनवा उठे सो दादाजी बानी ना हो जा बाप मम्मी पापा है लड़का देखिए बहुत होशियार है ताक रहे हैं दादाजी के नाम पे। ए ललना दादिलू तबले खजाना अंगनवा उठे सो चलिए बहुत बहुत पुरस्कार बहुत बहुत